मिस्त्रियां ने खून पी लिया, कहो के मर करे किमे, चारों ने यही मजबूत ना लगा रखे। हे राम। सुणा के? हाँ। के करे है? मैं पार्लर में तैयार होण खातर आई थी। मजाक तो करे ना, मैं न्यू कहूँ था छोरी के जाके आऊँ एक बार। के करण खातर? मिलण जा हूँ, के करण जा था, छोरी के करण जा करे। यो भाण का प्रेम तन्ने कदे मरवा देगा, आई समझ में? अपणे ढूंढ ने भी संभाल ले। अरे मिस्त्री कै दिन हो गए ना आए हैं, भाण भाण जब देखो। तो दो चार दिन मिस्त्री कोनी आवें, छुट्टी पै सै, जद देखो हूँ जा आऊंगा। हाँ, तो फिर भाण का मुंह ठा के जाओगा? घर में 70 काम होवे हैं, फिटिंग कराणी, लिपाई कराणी, वा तन्ने खाण ने देगी? खाण ने वा तो कोन देवे, ये काम तो पाछे भी हो जाएंगे, छोरी का जरूरी था ना। तो इब 2 दिन पहला तो गया था तू, इब फिर जा खड़ा हो जाएगा उनके घरां। 2 दिन पहला गया था, उन बातां 6 महीने हो गए, गेहूं कढ़े थे जद गया था। हे भगवान, इसने तो अपणी भाण ए भाण दिखे है। लुगाई कानी देख ले, भाण तै कोनी घर बसे, लुगाई तै घर बसेगा। घर तो लुगाई तै ही बसेगा, पर भाण भी जरूरी है। अर काल ने के सोचेगी छोरी, माँ बाप मरया पाछे भाई जमा ए भूल गया, आंदा ही कोनी, अर उसके सासरा आले के ताने देंगे उसने। अर लोग के सोचेंगे, इसका भाई तीसरे मुंह ठा के ना खड़ा रह खड़ा है। के जरूरत सै तन्ने, भीख मांगण खातर जा है? लोगां के है, लोग तो न्यू एक की दो हाँ, तो फिर भाई क्यों लोगां के हैं? लोग तो एक की दो कह्या करें। स्याणा, जै मेरे तै ऊपर हो गया ना, तो फिर देख लिए, मेरे तै बुरा कोई नहीं होगा। ठीक सै, घणी ना बोले, सोच विचार करूंगा मैं, जाऊंगा कि नहीं जाऊंगा। सोच विचार करेगा। रोटी बना ली? रोटी तो बना ली माँ, रोटी तो रोज बने है, पर खावे कौन है उनने? कौन के, सारे खावांगे घर के, जितने सां। सही कहो। वो थारा बेटा काल भी मूत पी के आया था और इब ताई ऊँघ कोनी खुली है, ना तो रोटी खावे और ना खाण दे। के करूँ माँ, मेरी जिंदगी उसने नरक बना दी। बोलण का तै पहले लखण ले ले, मूत कौन पिया करे सै? ठीक सै, समझ के बोल्या कर माड़ी सी। अच्छी चीज सै माँ वा। तो अच्छी चीज सै, उसका नाम भी ले सके है, मूत का के मतलब सै? तो मूत ए कहूंगी, तेरा बेटा पीण लाग रहा यार। बकवास बंद कर दे, ढंग तै बोल ले, मैं न्यू कहूँ। ठीक सै माँ। तेरे घर ने पींदे होंगे मूत, म्हारे घर ने मूत कोन पीवे। अमृत कोन्या माँ, जो उसको नाम लेऊं। फिर तो एक काम कर, दो चार बोतल मंगा ले और जोत आला में धर दे, पूजा कर ल्यो तुम उसकी। पूजा तो मैं आप कर लूंगी, ठीक सै, घणी ना बोलना। गलती कर दी थारे आगे कह के। अर मेरे समझ में नू ना, तू ही ना सुनेगी माँ मेरी, तो दूसरो कौन सुनेगा? आज छुट्टी है और उठ जाएगा, घणी चै पै मैं ना करा। उसकी इस हिसाब तै रोज छुट्टी रहे। महीना आले दिन तनख्वाह तू की 28,000 और आवे 10,000, कड़े जावे छुट्टी में, कटाऊ के रुपये। तन्ने देवे है के तनख्वाह? तनख्वाह तो मन्ने देवे, मन्ने बेरा कितनी सै, कितनी नहीं सै। सही कहे है। हाँ, ला लिया हिसाब इसने। गलती भी मेरी होगी जो मैंने कह दी। एक काम कर, वो नू कोनी उठे, तारा के नाम की और ल्या दे दो चार पैक, बढ़िया रहेगा। कि मैं अपने दुखड़े तेरे आगे तो रोण तो रही, जो उम्मीद थी वा भी खत्म कर दी। बेटे बिगाड़न में पूरा पूरा हाथ ही तेरा सै। हाँ, मेरा ए सै। किम्मे कर ल्यो, नाम तो होया ही करे सासू। मने इसा लागे है, जो वो तेरा पेट में था, तने निरी दारू पी है माँ, जद तो उसकी बाण पड़ रही है निरी दारू पीने की। तन्ने बोलण का ही लखण कोनी, दारू पी सै अर फलाण करया सै। मैं ही गलत बोलूं हूँ? और के, तू मेरे भी इल्जाम लगाण लागी, बेटे का तो लावे लावे थी। तो किसका आगे रोऊं मैं दुखड़ा? अपना आपने मरया समझ ल्यो अक थमने। के बात है, तेरे घर के मर गए के? उनका आगे रो ले। अर के कोन मिलदा, क्यां का दुख सै? खाण नै कोन मिलदा, ओढ़ण पहरण नै कोन मिलदा, तन्ने टाइम पे सारी चीज मिले सै, ठीक सै? नू बता माँ, लुगाई का यो ही सुख होवे है के बढ़िया पहर लो, बढ़िया खा लो, बस बढ़िया घूम फिर लो। लुगाई का सबसे बड़ा सुख होवे उसका आदमी का उसते सुथरी ढाल बोलना। तो? वो ही कोन मेरे धोरे। दाऊ बोलण लाग रहा, और कुकर बोल्या करे? हाँ ए, तेरे हाथ तै तो वो रोटी खावे, अक दिबिया घालेगी, अर तेरे हाथ तै वो कपड़े लेवे, अर तू ए उसके धो के प्रेस करके देण लाग रही, और के चाहवे है? यो तो मेरा फर्ज हुआ ना माँ, मैं अपना फर्ज पूरा पुगा रही हूँ। और चल छोड़ो माँ, वा कहावत भी साची है, भैंस का आगे बीन बजाए किम्मे कोनी होंदा। तेरे मैं एक और दूंगी, आई कोई भैंस बनावे सै, कोई या किम्मे बनावे सै। आ गया? आ गया, आ गया जी। ओ सॉरी, आ गए जी आप। आ गया। ए, साइड हो। दारू पी के थम सुथरी ढाल बोल लो, जे बिना दारू पिए ढंग तै बोल लो, तो घर में राजी खुशी रहो ना। ना मेरा कोई शिकवा गिला रहा अब तै। तू मन्ने एक बात बता। तू पार्लर में क्यों जाया करे? कड़े जाऊँ हूँ पार्लर में? सत्ते की बहू जावे है, अगली का आदमी कमावे है, ना तो पीवे खावे, खूब प्यार करे उसका आदमी उसते। तो जब जावा, मन्ने तो डांगरां का काम थी। तो फिर सत्ते की बहू में तेरी शक्ल क्यों दिखे है? सत्ते की बहू में तन्ने मेरी शक्ल दिखाई दे है? यो मूत पी रख्या है ना, इस वजह ते दिखाई दे है तन्ने। घर में मैं तो हांडती दिखूं कोन्या, और बाहर दूसरां की लुगाई में तन्ने मैं दिखाई दूं हूँ। एक बात बता। इतना महंगा मूत कित तै आवे? 850 रुपये की बोतल है, उसने मूत बोल रहा है तू? अरे जन्नत है जन्नत, पी के देखिए। जन्नत कहोगे थम, पी के देखिए। अरे थमने तो पी के सारा घर सिर पै ठा रख्या, रोज इस घर में कलेश रहवे। तू 850 के घर में घी दूध लेके आ ना, सुथरे ढाल आप भी खाओ, मैं भी खाऊं, माँ भी खावे, देही के भी लागे। एक बात बता। वा राजू की बहू है। जापे में उसने 8 किलो घी खाया, 8 किलो उनके घरक्यां दिया। के न्यारी होगी वा? उसते तकड़ी तो इब भी है, के करेगी घी खा के? गांव की सारी बहुआं का ज्ञान है, कौन सुथरी है, किसने घी खाया है। खुद की बहू की कदर सै के? कदर क्यों नहीं है? तन्ने बेरा मैं तेरी कितनी कदर करूँ हूँ, इतनी कोई भी नहीं करता होगा। पर मन्ने भूंडी तो जब लागे है, जब मन्ने तू दारू पीण ते नाटे। तू ना नाट्या कर, तन्ने सुथरी राखूंगा। ये प्रेम के पन्ने मेरे ते ना पढ़ावे, तेरे खून में भी प्यार कोन्या, आगी समझ में? 1 घंटा हो गया, मैं जब तै आया हूँ, प्यार तै बोलो, प्यार तै बोलो, बदला में के चाहूँ प्यार, और तू फालतू बोले है। फिर तू पी के क्यों आवे है? मन्ने तो पीणिया माणस तै बहुत नफरत है। जब मैं तो कहूँ, तू मेरे तै दूर रहा कर, मन्ने तेरे में तै बदबू आवे। वाह, कदे तो मैं तन्ने सत्ते की बहू में दिखाई दूं, मैं सामी बैठी तो मेरे में बदबू आवे है, कदे मेरे ते प्यार जतावे। चावे के है? माणसां में गिणती ना होती, बेवड़ा है तू बेवड़ा। मैं बेवड़ा हूँ? हाँ। तेरे के दिक्कत है? दिक्कत साची है, मेरा घर आला है तू, सात फेरे ले रखे तेरे गैल। पंडित ने सात फेरे कराए, मैं मान गया। पर तन्ने रोटी क्यों कोनी पई इब लग? दारू पीण तै फुर्सत मिले ना, जब इस पेट में कीड़ा कूदे। रोटी आगे कद की बना के धर रखी है मन्ने। वे बासी खाऊंगा मैं, ताती पो ले जाके। मेरा बाप कोनी गेर का, जा अड़े क्यों, तेरी गैल माथा मारूंगी, सो जा। मैं तन्ने इस घर तै काढ दूंगा, चुपचाप चली जा। ताऊ, ये अच्छी बात तो है नहीं। क्यों? राजबीर का डंड के नहीं मार सकदा? राजबीर ने क्या कर दिया भाई? राजबीर ने क्या कर दिया? वो पीण लग गया, नशेड़ियां धोरै बैठण लग गया, किते किते पड़्या हांडण लग रहा। अर गांव वाले न्यू कह, देख, यो हनुमान का छोरा इस उम्र में दारू पीवे है। दारू तो पीवे है, मन्ने सोची फेर कदे उलाहणा ले आया हो। यो उलाहणा इबर का काम सै, जब मैं कहण आ गया, तड़के दो चार और कहण आ जाएंगे। भाई, हमने के रोकण की कोशिश कोनी करी? मार लिया, पीट लिया, बांध के भीतर भी घेर लिया। मेरी ताई उम्र भरन ला रही रे। तेरी ताई ने तो बिगाड़्या हो। रपिये देवे है, रपिये ना देओ। अर गाम में दुकान आले बेचे हैं, ठेका आले बेचे हैं, इन्हें नाट जाओ, आपे ने भीतां सर मारेगा। भाई, किसे का नाटण तै कोई कोनी रुके, आपा ठीक करणा पड़ेगा, वो होंदा कोनी। अगला न्यू कह दे, रपिये लेके आओ तो दारू दे दियो, उधार में दारू ना दे दियो, कदे तड़के म्हारे घर मांगण आओ, ठीक सै। इब तो 8000 रुपये दे के आया हूँ ठेका आले के, अर याए कह के आया हूँ, आगे तै ना दिए, बोला ताऊ पियोगा तो प्यावांगे हम तो। बस तो, इब उन्हें न्यू बेरा पट गया, इब 8000 दे गया, अगला गेड़ा फिर दे जाएगा। फिर बेइज्जती कोनी होंदी संदीप, म्हारे घर ना आके वो छड़दम तारण रे। इसती किते नशा मुक्ति में घेर दो, साल 6 महीने खातर 50-60 हजार रुपये लागेंगे, जिंदगी तो सुधर जाएगी। न्यू तो मेरी भाभी की जिंदगी बर्बाद होने लग रही कि एक सतारा यो, जब न्यू पी गया ना, 6 महीने कोनी पकड़ा, मर जाएगा यो। भाई, मन्ने सारी कोशिश कर ली, वा तेरी ताई आगा घेर ले जिद्दे, बोला सुधर जाएगा, सुधर जाएगा। ताई ने दिखता है कोनी के? अरे तेरे एक लाल सै, तड़के जा किमें कहानी बन गई, क्यां के लागेगी तू? या बहू ही डगर जी, घर में जाले लागेंगे, मकड़ी ब्याऊंगी। या बहू ए भली है, या भी किमें कोनी बोलदी उसते ही। इसका भी मारा पिट्टा है, के पीहर भी जिकरा कर रहे थे, दारू पी के कसूते मारा राजबीर बहू का है। अच्छा रे, घर ने तो कोई जिकरा कोनी होया इस बात का। घर ने तो न्यू जिकरा कोनी होया, ताई उसकी मुरा लेवे है। रे मेरी भाभी समझदार है, न्यू सोचा जिकरा करूंगी तो दूणा रोला माचेगा, दाब बाहर रख लिया अगले दिन तो। तो राजबीर तेरा भी तो यार सै। अरे कृष्ण ने भी सुदामा की मदद करी थी। अरे मन्ने तो समझा लिया, इब तो मेरे तै बोलता है कोनी, न्यू बोल्या तेरी मेरी दोस्ती खत्म। ठीक न्यू बोल्या, तू तेरा काम कर, मैं मेरा काम करूँ, के मरूँ अर के जीऊँ, कोई मतलब कोनी। संदीप, न्यू कहा करे, बूढ़े बूढ़े की नहीं मान्या करे कई बार, हाण में एकड़े की मान जाया करे आदमी। अर मन्नै तो 70 बार समझा लिया, मैं गलत आदत कोनी सिखांदा, अच्छी बात कहूँ रे, खाणा पीणा करणा, दूध लासी घी खा, जूस पी, या तो वा बात सै, अर रुपये भी लागैं अर शरीर नै भी खत्म करेगी। एक काम कर ले ना। हाँ। वो तेरा काका आला छोरा झाड़ा लगवा के आया था किते दारू का। कुछ फर्क कोनी, 2 महीने बाद छो पीण लाग रहा। ठीक सै, इन्नै छोड़ोगे तो नशा मुक्ति में ओड़े पेंडा छूट सकै, नहीं तो कित्ते कोनी। ठीक सै भाई, करूँगा तेरे। अर नहीं, इसका डंडके मारो और कमरा में घेरे रखो, और रिश्तेदारां नै बुला लियो, समझा दियो, सुथरा मूड में हो जावे, जै मानेगा तो ठीक सै, और नहीं तो बाबा हो ताड़ी बाज जाए। अरे फंड करण लाग जा है, मर गया और जी लिकड़ा है मेरा। बहाने तो है, न्यू सोचा 50-100 दे देंगे, पी आइए। इसा इसा बेरा के है, इतनी पीण लग गया ना कि मैं देख दिया मौका, सामान बेच देगा। वहाँ जमीन किसी का गहने टेके हुआ, या भी सोच लिए, और जमीन नाम ना करवाइए। या बात ठीक है तो। हाँ। ठीक सै संदीप। अरे एक काम करे, बेदखल का पर्चा बनवा दे, साला सुधरेगा उस दिन, कदे मेरा सा नहीं तो टाला। घर नै बात करूंगा पहला इस बारे में भाई, मैं एकला फैसला कोनी ले सकता। कोई ना, बात कर लिए। भाभी, न्यू तू कितने दिन सहन करी जागी? तू पत्थर की बना रखेगी, जी तो तेरा भी होगा। तेरा मार है, न्यू तो मेरी ताई डंडके मार दे, के बात है? देख संदीप, सुहाग सै वो मेरा, इस मांग में उसका नाम का सिंदूर भरूं हूँ, तो खुद ए बता, इसने क्यूकर मिटा सकूं? दुख तो सहना पड़ेगा। अरे वा बात तो तेरी सही है, ले मन्नै बड्डी मानी इस बात नै, पर तू थोड़ी सी समझा अगला नै कि मैं बुड्ढा ती का है, बुड्ढी ती का है, न्यू को तो मार देगा, फिर तो सुहाग की हांडेगा। समझा के देख लिया, खूबे समझा लिया, ना तो माँ समझाती उसने, ना उसने तो वा दारू अमृत दिखाई दे है, और साची पूछे ना, वा अमृत पिया पीछे उसने अपना घर कुणबा दिखाई दे, ना तो न्यू हांडे जाओ गाळां में। बेरा कोनी तू किसी लुगाई सै, इतनी सहन करी है, और लुगाई तो बर्दाश्त कोनी करदी, क्यों रखे खा पी के मर जाएंगी, आग लगा के जल जाएंगी। किमे भी ना होवे देवर, मेरी बात सुन, सिर्फ पीवे पीवे है, शुक्र किसी के घर में चोरी ना करता, गैर लुगाई की गैल कोन चालदा, यो तो ठीक सै। यो काम भी करने लग जाएगा, को दिन मरो जा। हाँ, सुने, तेरा भाई ने बुला ले, डगर जा, साला का अपना हो जाएंगी, जब घर ने टूक कोनी पाओगे। कुछ भी ना है, जब मैं घर तै चली गई ना, तो पीछा ने मेरा ही घर बर्बाद हुआ है। और अच्छा न्याव जिसा भी सै, यो एक काम आणा मेरे। संस्कार तेरे में बहुत बढ़िया, थारे घरक्यां ने, तेरे माँ बाप ने बहुत बढ़िया संस्कार दिए, ठीक सै, बाकी फिर इनमें संस्कार कोनी, बुढ़ड़ा एक नंबर का है। न्यू कहा करे, 12 साल में तो कुड़ी की भी बा उड़े है, साची बात सै। हाँ। बस तो आज ना तो काल मेरे दिन भी सुथरे आऊंगे। मन्ने न्यू लगे है, इस जन्म में तेरी तो बड़ कोनी, अगला जन्म की मैं कहंदा नहीं। संदीप, एक काम कर, तू जाता रह अपना घर। भाभी, मैं डगर जाऊंगा। तो और के करूं मैं, तेरे सोची। अरे मैं ना, तू दुखी देखूं मैं तने, तेरा मारा पिट्टा है, तू कर रहा है। मत ना होवे दुखी। आंदा जांदा मैं देखूं तने, म्हारा जी दुखी पावा है। हाँ तो। अरे मेरा ढब्बी होया करदा, ये दोस्ती तोड़ बगाई। बेशक तोड़ बगा दे। क्या था? नशा तो है। नशा में सब क्या ने भूल जाया करे, माँ बाप ने, बाहण ने, भाई ने, यारां ने, दोस्तां ने, ए टू जेड ने। देख संदीप, मेरी फिक्र करनी छोड़ दे, और ना म्हारा घर कानी देख्या कर। मैं ब्याही उसके आ रही हूँ, तेरी गैला फेरे ना ले रखे। चलो भाभी, ठीक सै। मैंने तो अच्छी कही थी बात। हाँ, तू अच्छी बात कह लिया कर। मैं अपना लोग के बारे में किसी भी ना सुनूं, किसा भी सै, चाहे वो बेवड़ा सै, चाहे किमे है, सै तो मेरा। ठीक है। शिक्षा देणी आ जाऊंगी, न्यू जाने क्यूकर घर बसा री, छोड़ के क्यों चली जाए। सैनी, पाणी सर तै ऊपर जा लिया, वो छोरा ने समझा ले। के कर दिया छोरा ने? तन्ने बेरा कोनी के कर दिया? दारू वो पीण लग गया, अर तो बहू पे हाथ भी ठावै है। के हो गया, एक आधी बै कोई घूंट ले ली तो रोज थोड़ी दारू पीवे है वो। माँ बाप न्यू सह लेंगे ना। माँ, समझा ले तेरे बेटा ने, वो फिर पी के आया है। बस, इब के जवाब देगी? के जवाब दूं स्याणा मैं? तन्ने बिगाड़्या तन्ने, हर बार न्यू ए कह देंदी, कोई बात ना, बाळक सै, बाळक सै। फिर मैं भुंडा थोड़ी लागे फिर मने, अच्छा तो लागे सै। बाबू, दारू पीण की मैं थोड़ी कहूँ उसने, दारू पिया बेटा। पहले दिन पी के आया था, तू आगे अड़ी थी, मैं तो लठ ले गेली हो लिया था उसके। फिर उस दिन तो न्यू कहा था, मेरे दोस्त की पार्टी थी, मैं आज गलती हो गया, आगे तै कोन पी के आऊं। हाँ, वो थोड़ी थी घणी पीण लाग गया, नहीं तो अत्याचार और भी बढ़ता जा रहा है। मेरे पे कोनी मार सहन करी जावे। फिर ये दो जोड़ा हाथ, मैं तो अपना घर जा रही हूँ। दिव्या। बस, न्यू कहा करे, बाळक का खुआण प्याण का लाड हो है। जै गलत चीजां में साथ दे दिया ना, फिर उसका हौसला और बढ़ जा है। वो ए काम तन्ने करया है। स्याणा, मैं न्यू सोचूं थी, एक तो छोरा सै हाथ में लेण नै, अर काल नै किमे कर ज्यागा, क्यां के लागांगे? Our new तो मन्ने बेरा है, यो दारू पीवै सै, फेर मैं के करूं? इब यो तड़प तड़प के मरेगा, जिद दाहूं देखेगी ना। ना, इसनै नशा मुक्ति में छोड़ दांगे। छोड़ लिया स्याणी, हद तै पार हो लिया यो। इब या बहू भी अपने घर नै चली जाएगी, बैठे रहियो एकले आड़े। कोई बात ना, उसनै तो मैं समझा दूंगी, कोनी जाण दूं, पर तम छोरे नै समझा द्यो। मेरे तो लाड प्यार में कोनी मानता वो, मन्ने तो किमे समझदा ही कोनी, सोचै माँ तो मजाक में करै है, तो तम भी तो कह सको हो। तन्ने तो आदत बिगाड़ी आ। हाँ तो मानू हूँ मैं, अक मेरी गलती सै। न्यू कहा करे, कोई छोटी मोटी चोट लागे ना, जिद उसका उपचार हो सके है। अर जब वो घाव बण जा बड्डा, फेर वो बीमारी बणे है, अर वा ए छोरे के लिए होण लग रहा है। तो ये आजकल तो भतेरे इलाज चाल रहे हैं दारू छुटाण के, देख ल्यो किते, उड़ै ले चालांगे, छोड़ देगा। इसे के जमा इसके ब्याह राखी सै या। जिसनै आदत पड़ जा ना, अर जिसके ऊपर दाब नहीं रहवै, वो छोड़ा ना करे। कोशिश तो करो आप, पहले बिना किमे करे न्यू कहण ला रे, बोले, छोड़ै कोनी, छोड़ै कोनी। कोशिश मैं एकला करूं के, तन्ने भी साथ देणा चाहिए। तो मैं चाल पड़ूंगी, कहोगे उड़ै। चालणा कोनी, दो चाटे मैं मारूं, दो तू मारे, डर बड़ै उसके। ठीक सै, जाण दे उसनै, लकड़ी गेल्यां खाल तार दूंगी उसकी, ठीक सै। तार ली खाल स्याणी। ना, ना। उस बहू नै समझा ले जाके, प्यार तै बात कर ले, कह दे बेटी, तू कित्ते ना जा, म्हारी बदनामी हो जाएगी खामखाई नै। ना, कह दूंगी बेटा, बस आज का और मौका दे दे, आगे तो कोनी पीवेगा वो दारू। के कोनी पीवेगा? मेरे तो समझ में कोनी आंदी, के होगा आगे? ना, ठीक होगा, मतना घबराओ किसी बात में ना। अर कह दूंगी मैं, दिव्या कोनी जाएगी, मान जाएगी, इतनी निकम्मी बहू कोनी अपणी, जो कहणा कोनी मानना। कितनी सै होगी वा? समझदार सै, निकम्मा का मन्ने न्यू कोनी बेरा था कि यो हाथ भी ठाण लग गया। तू घर नै बड़ै जिद बेरा पाटै नै, ये सत्संग खाण नै कोनी देवै, उड़ै चुगली चाटी करो हो। ठीक सै, थारे इस चीज का भी इतराज है ना, आगे जाण की टाल कर। इतराज कोनी, टेम सिर होया करे। घर का नाश होणा रहा, तू मंदिरां में बैठी है। मैं तो दोपहर में चली जा हूँ शायद घड़ी, सारी मंदिर में बैठे हैं उड़ै। मैं भी न्यू सोचूं, बाड़ै करूंगी के? या बहू काम करके सो जा सै, अर तम घेर में चले जाओ हो, अर छोरा ड्यूटी चला जा। मन्ने के बेरा यो सांझ नै ये काम करके आवै सै। दूसरी ड्यूटी करै सै वो, क्या समझ में कोनी आंदी तेरे? ठीक सै तो स्याणा, इब जो पीछे नै गई ना, उस बात नै छोड़ दो, आगा सुधारांगे। ठीक सै? ठीक सै। आण दे आज उसनै। इस बारिश नै भी रैली काढ राखी कपड़्यां की। बेरा ना कद यो तूफान बंद होगा, कब काम समटाऊंगी। के करण लाग रही है? कपड़्यां नै ठा के ले आई हूँ, देखे ना बाहर कितनी तेज बारिश हो रही है। सामान ढक दिया सारा भीतर? ढक दिया और धर दिया था। और बाइक साइड में लगा दी? हाँ, भीतर खड़ी कर राखी। हे राम, देखिए, जाल भी ना ढका रे। जाल ढक राख्या सै। फिर यो पाणी कित तै आवै है? आंधी आ रही सै, उड़ रहा होगा। मैं न्यू कहूँ था। हाँ। इन कपड़्यां नै तो छोड़, वो दिव्या का फोन आया था। के करूं? वो बटेऊ दारू पी के मारा है उसके। फिर हम के करां उसका? लोग मारो पीटो किमे करो, ब्याह दी थी दी, अपणे घर बासे की होगी, घर नै संभालो। तो एक बार चाल पड़ दे। के करां चाल कै नै? छोरी की जितनी सुणेगा ना उतनी सह देगा, उतना घर का नाश होगा। पहले तो न्यू कह थी मेरा बटेऊ बहुत अच्छा है, इब उन्हें बटेऊ राक्षस दिखण लग गया। तो फिर भी समझा आवांगे अभी। हो रहा समझाणा, घणी बात ना लिया कर, उसे में कमी पाओगी, घर का काम ना करती होगी। काम तो सारा करे है छोरी, घणी मार कुटाई करण लग गया वो। दिव्या रोवै थी फोन पे। एक तलाक तू नाट दे। कितनी महंगाई हो रही स्याणा, इतने खर्चे में तू छोरी नै बुलाओगा, अपणा ए पूरा ना पाटता, दिमाग कोनी के तेरे में? तो चाल आवांगे तो क्या हो जाएगा? समझा आवांगे, मौसा मौसी तै बात कर लेंगे। मैं भी घर बसा री होंगी, घर में टिक के नहीं बैठा जाता के? 2 महीने पहले गया था, 6 महीने पहले गया था, काल गया था, तू तो घर नै नहीं टिक के राजी, तो बहाने चाहिए। अक बाहर कोए और रांड देख रखी है? किसी बात करण लाग रही है स्याणी? सही कहण लाग रही, उसनै उसके हाल पे छोड़ दे। भाण, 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 भाण। लुगाई तो दिखती है कोनी तन्ने। तो उसमें दुख की घड़ी आ रही है, बाप ने साथ तो देना चाहिए उसका। टाटा बिरला सा, रुपये कमाओ और साथ देना चाहिए। कितने नोट दाब रहा है तू? तू के मानना है किसे की? मैं मानू ना अपने बाप की भी, अपनी आली पाए पाछे। ठीक सै। ठीक सै, कित चाल्या? जाला ढक के जा कने। वो मैं ढक के आऊं सूं। तेरा भला हो जाए, इसके भले की बात कह दो, फिर भी आदमी खाण नै आवै है। अच्छी तो इसकी सोचूं हूँ, एक रुपया बचाओ। आज बीच में नहीं, बोल जाएगी। ठीक सै स्याणा, कोनी बोलूं। आण दे उसने, खाल तारूंगा उसकी। तारियो, एक दो मैं भी मारूंगी, मन्ने दिए डंडा। नरभाग नै शर्म कोनी आंदी ना। वा बहू सै, वा गई, घर उजड़ गया। क्या हो गया? देख, तेरा लाट साहब। के है रे यो? नशा पाणी पिया के लिया हुआ है। लग गया। लगेगी और के, तन्ने ओड़े बिंदोड़े घाल दिया और गूंद घाल दिया। तन्ने बेरा भी है घर में के होया है? क्या हो गया? वा बहू गई। घर छोड़ के चली गई। हजार दे बाबू। दो चार और धर इसके। नीच, घर उजड़ गया, तन्ने शर्म आवे है? तो माँ, मेरी क्या गलती इसमें? तू या दारू पी के आया, या गलती है तेरी। तो अरे, कितने अत्याचार सहे उसने तेरे, फिर भी डटी रही। वो इंसान है, कितने सहन करेगी? और सारा सिर मेरा भांडा फूट गया, अक मन्ने बिगाड़ रख्या है। तो माँ, एक आधी बार पीऊं मैं, के एक आधी बार कोनी पींदा बेटा, रोज पीवै सै तू। हम तो सो जावां, वारी वारी आवा, बहू बतावै थी हमने तो। तो एक बात बता मन्ने, जिसकी औलाद जवान हो जा, वो माँ बाप नू बाट देख्या करे, बेटा कमावेगा, सेवा करेगा। और तन्ने तो मेरे झंडे गड़वा दिए गाम में। सही कहा बाबू, गलती तो माँ मेरे तै हुई है, हाथ जोड़ के माफी मांगू हूँ और मैं जाके मना ल्याऊंगा, आ जाएगी वा, ठीक है? बेटा, वो नाट के गई सै, न्यू कह के गई है, जा आ गया ना तो मैं उड़े मर जांगी। कितनी बेइज्जती करेगा उसकी, और कितनी वा सहवेगी तेरी बातां ने। अरे कसूर के था उसका, बिराणी जाई का, सोच के देख। राजवीर, तन्ने प्यार तै समझाऊं, आज तो बहू गई है, तड़कै हम भी चले जावांगे तन्ने छोड़ के। ना बाबू। फिर एकला रोवेगा पड़्या पड़्या। गलती होगी, थारे पैर पकड़ूं, आज पाछे दारू कोनी पीऊं, आखिरी थी आज। अरे, वो बहू थी जिब्बे क्यों ना छोड़ दिया? हैं? मन्ने के बेरा था वा नू चली जागी। अच्छा। मैं तो सोचा मेरी मार खाई जागी और पड़ी रह गई आड़े। बेटा, तेरी भाण होंदी और वा उड़े इतनी दुखी होंदी तो वा सहन कर ले के? बेटा, इब तो सांप लिकड़ गया, पैड़ पीटी जा। इसने किमे नींबू नांबू प्या दे, मरेगा नहीं हो। ले जा इन्हें परे रसोई कानी। भाभी न्यू क्यूकर बोलण लाग रही है? मैं इतनी भारा होगी के थारे ऊपर? मेरी दो रोटी, और उतना तो मैं तेरी गैल लाग के काम करवा दूँ। बात काम की कोन्या दिव्या, तू अपना ढूंढ नै बसा कै राजी कोन्या, अर आड़ै आके स्वादां में पड़ी है। ना ना, भाई तो किमे कहता कोना, तन्ने के बेरा कोना, तेरे जीजा दारू पीवै है और कौन सा काम ना करे, कितना अत्याचार सहा मैंने, मेरा दम घुटन लाग गया था जद आई थी तेरी देहली पे। बेबे, और आज देश पीवै है दारू, एकला तेरा खसम ए कोन पींदा। सुथरी ढाल बसा सकै थी। तू ये बात कहवै मेरे तै? तो और के कहूं बेबे, एक हफ्ता हो गया तन्नै आई नै। सही है भाई। तेरा क्यों चढ़न लग रही है तै? ना, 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 तू अपनी जगह ठीक है। अरे, या तो पराई जाई, इसते तो उम्मीद ही ना कर सकूं मैं। पराई क्यां नै होगी? घर में ब्याह करके आ रही हूँ, तेरे भाई की लुगाई सूं अर मन्नै घर बसा रख्या है। तेरी की ढाला कोनी, दुनिया की लुगाई घर बसाए बैठी है। तेरे तै या उम्मीद ना थी भाई मन्नै। अरे कड़ै जाऊंगी मैं, इस घर तै मेरी डोली चली गई। उस घर में गई, सुख चैन सब कुछ छिन गया। अर्थी तो उठण तै रही। अरे मैं भी तो बेटी हूँ इस घर की, माँ बाप ना रहे, भाई भाभी तो है ना। मेरा पीहर ना मेरा सासरा, मैं तो इसे दो राह पे लाके खड़ी कर दी तमने। मरण का अलावा कोई सवाल ही पैदा कोनी होता। तो बेबे कित्ते जा, मन्नै कोन बेरा। मेरा ना उजाड़े। मैं बताण लाग रही, कुआं में जाके पड़ जा, रेल के नीचे कट जा, और वो भी नहीं हो ना तो एक 10 रुपए की सल्फास की गोली आओगी, वा खा ले। भगवान आराम तै आके तेरे प्राण खोस ले जागा। ना गले में दर्द और ना सांस लेण में दिक्कत, आराम तै प्राण छोड़ दिए, राम राम सत्य हो जाएगी। लुगाई लुगाई की दुश्मन होया करे। आज वो देख लिया, तन्ने एक बार भी नू कोनी सोची, या मेरी छोटी ननद है, मेरा बालक बरोबर है। इतने तंग आ लिए ना, तो मैं चली जाऊंगी। ए जा नै, हम तो छिक रहे तेरे तै, कै दिन हो गए तन्नै आई नै, छाती भर रखी है। एक बात याद राखिए, तेरी भाण नै याद ना कर लिए कदे। मैं पलट के नहीं देखूंगी और ना मैं उस घर जाऊं जिस घर मेरी डोली गई थी, और ना मैं इस देहली रहूं। तू ढूंढता फिरेगा, मैं कदे पलट के नहीं देखूंगी। कोनी करूं, जा तू। पीछा छूटा, जान बची लाखों पाए। बेकार की ताक सुख शांति घर में। इका नू भी नहीं बेरा, किसके घर जाकर बैठ जे किया। काले मुंह वाली, कदे तेरा काला मुंह करवा दे। बढ़िया हो गया, धक्के मार दिए सुसरी के। मर जाएगी, किसे कोन बैठा जाके। मर जाएगी तो बढ़िया, दोनों घरां का पैंडा छूट जाएगा। आ जा।